জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় বন্ধুরা, আমার সনাতনী মন্ত্র 07 চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই স্বাগত। তো বন্ধুরা, আজকে হচ্ছে শুক্রবার, আর আজ আমি আপনাদের জন্য নিয়ে এসেছি ভগবান বিষ্ণুর একটা দিব্য মন্ত্র। যে মন্ত্রটি জপ করলে বা শ্রবণ করলে আপনার জীবনের সকল সমস্যা দূরীভূত হবে এবং জীবনে সকল দিক দিয়ে উন্নতি আসবে। জীবনে আপনিও প্রচুর টাকা, অর্থ, সম্মান লাভ করতে পারবেন। আপনার জীবনে যদি অনেক দিন থেকে কোনো ঝামেলা আছে, কোনো সমস্যা আছে, তাহলে কিন্তু আজকের এই বিষ্ণু মন্ত্র জপ করলে সেই সমস্যা ঝামেলা শেষ হয়ে যাবে। আপনি দিনে যে কোনো সময় বিশ্বাস করে মাত্র 5 থেকে 10 মিনিট সময় হাতে নিয়ে ভগবান বিষ্ণুর এই দিব্য মন্ত্রটি জপ করে নিন। তাহলে দেখবেন আপনার জীবন পরিবর্তন হয়ে যাচ্ছে। আপনার জীবনে আসবে সুখ, শান্তি ও সমৃদ্ধি। বন্ধুরা, এটা কিন্তু শুধুমাত্র আমার মুখের কথা নয়, এটা কিন্তু প্রমাণিত। আপনিও আজকে এই মন্ত্রটি শুনে নিজেকে প্রমাণ করে নিতে পারেন এবং ভগবান বিষ্ণুর আশীর্বাদ লাভ করতে পারেন। তাহলে আসুন, আজকে আর বেশি কথা না বলে আমরা সরাসরি চলে যাই ভগবান বিষ্ণু মন্ত্রের আসরে। জয় শ্রী বিষ্ণুর জয়। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् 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 शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं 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 भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् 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 शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम्
अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् अन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम्
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं शान्ताकारं